तमाकू बाजून फेकणो। अन बाई ढेर वेगो तारो घरे थुकणो। जेर बाई तमाकू खाती वे, पुडी खाती वे। हा। वो करा खाणो? पुडी तमाकू करा खाणो मासी हो, एवढी तो कोई खाय नी। बाटी नाकेर पहिले। ये कोई खाय नी, एवढी बेटी जो। हा, एवढी कोई खाय। आणि तम कोई खा नी। कोनी? एवढं। हानो हात कसे का बापू, हमार गाडी पार बाई तांडेम लामेले जा। कारण गुटखा तमाकू बाजून फेकणो, बाई ढेर वेगो तारो घरे थुकणो। खाव, पण कना खाव? बाटी नाकेर पहिले। बाटी नाकेर पहिले खाले हूँ। हा बा। तर बाटी नाकेर बाद में बाद खाव। हा, कोई काई करस मामा, बाई मनक्या बाटी नाकेन बेशीर सा बाटो होस ना। हा बा। की सुरू कर दे आपण तमाकू गोळेरो जाबडेम घाल लिया। वो जाते ती आटो होस नाही। आणि बाटी नाकेन बेस दिदी तवारे पर्रे पर थुके। हा बा, आधो थुक पर आणि आधो थुक वर। तवारे उच्चेन पर थुकोच। हा बा। आणि आधो थुक पर अजून आधो वर आवच पार तवा पर। तवा वाजच चर्र। हा बा। वो तवा परेर बाटी कुण कुण ना खावच? ससरो खावच। वो तवा परेर बाटी। ससरो खावच। ससरो खाव, सासू खाव, जेठ खाव, जठाणी खाव, दरवाणी खाव, देवर खाव, मालक खादे तो साहजिक छ। हा, जम जावच। पण तमाकू खायचं तो कना खावा वर विचार करा। हा बा। हा। खावा कोनी केरे, हा। खावा कोनी केरे, पण खायेर निमटेड छ, करा ना? हा, गुटखा तमाकू बाजू। चार वेळा घस दात, बस आज काही तार बेकार आदत। बेकार आदत। बस तार बोडी कुणसो लखो शिक्याच या। जस सासू वस बोडी। काई? जस सासू वस बोडी। हानु काही मत को, एखादा जर दोई सासू बोडी सारखी वे तो आए उठणी। कोनी, कोनी, एवढी छे। आपणे सामू आवड छे नी। जसो बाप वसो बेटा। हा। जस याडी वस सासू सरीक जर बोडी न वागी तो काई कच या, और सासू कतरी आज छे कस। बोडी किम वागरी। बोडी तो किम वागरी कस नाळी जाडी। हा ब। कोनी काई? करताई, बस तार बोडी कुणसो लखो शिकेवाचं काई? गिरजा सावेत्रा तुलसी सती। चार वाजता उठ प्रभाती। बोल, बोल। गिरजा सावेत्रा तुलसी सती। चार वाजता उठ प्रभाती। वा बाई, वा बाई, वा। करतानी, हा, गिरजा सावेत्रा तुलसी सती, 4 वाजता उठ प्रभाती, पण धन आवगो काने पर न देखा। कोनी काई? जीवनेरे माई विचार करा, आछे विचारेती वाटचाल करा। आणि थोडके मी एक भजन बोलू छु, आणि शेवट करा। बाईरो गळो पकड बेन। जेन 13 दन वेगे, 13 दनेरे माई आज दी बेटा तीन बेटी। हा। हा, दी बेटा आणि तीन बेटी, एनुन याडी देखेन मळरी कोनी, जन भेन भाईन केताय रोच भिया, पुन्हा याडी देखेन मळेवाळ छी चारे, हा। भाईरो गळो पकडन भेन लागी रे रोयेन, भूलो मत लाडकी भेनेन, तो तू याडीरो प्रेम, तो याडीरे प्रेमेर माई कोई कमी कोनी पड भिया। हम तमारे कन पुन्हा पुन्हा कोनी आवाळी रे, परंतु सण तेवारेन पूजजो, सण तेवारेन लावजो भेनेन, भेनेरो जिव्हाळो छ करताई, हा। भाईरो गळो पकड। भेन कच, दी भाई महावीरा, दी नाम भेना। वाह। लाडली तमारी मत भूलो हमनेना। सण तेवारेन लेन आवजो। हा। रक्षाबंधन हमने ध्यान करजो भिया। कनाई मत भूलो रे। तमारे कनती काई मांगेवाळ कोनी, धन दौलत चायनी भिया। हा बा। फक्त ऊ याडीरो प्रेम दे दो कर। हा। कच, दी भाई महावीरा, दी नाम भेना। लाडली तमारी मत भूलो हमनेना। आता कोनी भेन कच भिया, दोई भाई वीरा तम छो दन्यान, याडी आपणेन छोडताणी चलेगी, पुन्हा याडी देखेन मळेवाळ कोनी, सण तेवारेन लाव हमने ध्यान करजो, भूलजो मत भिया। तमार मूर्ति रे माई हम, तमारे मुकेरे माई याडीरो स्वरूप देख लिया। करताई भेन। हॅलो, हे चालू क्षेत्र गुलाब सीताराम राठोड आणि दिलीप सीताराम राठोड। ये याडीर दोई बेटा सामती 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। ओरे साथ साथ आशाबाई हिरालाल चव्हाण, हिरालाल मंजी चव्हाण, ये लोक सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताई छोरी रोवच मामा, छोरी कच, हा, बेटीरो जीव याडी सारू तुटत कच, परबलकेती आई दुई। Switch off वेगो, अब याडीरो फोन लागेवाळो छ काई? कुणा कनाई फोन लागेवाळो छेई। कारण भिया, याडीरो मोबाईल अब कायम स्वरूपेरो स्विच ऑफ वेगो, फोन लागेवाळो छेई। याडी केरे घर पामणी गीच, याडी कुणसे मलकेन गीच करन छोरी रोरीच, पूछच। हॅलो, हे चालू विषय पर मंजुषा काशीनाथ चव्हाण आणि काशीनाथ श्रीचंद चव्हाण यांनु सामती 51 रुपया। ओरे साथोसाथ सागराबाई नंदू चव्हाण, नंदू बाळा चव्हाण, चंदू बाळा चव्हाण, निर्मलाबाई चंदू चव्हाण, जगन बाळा चव्हाण आणि मीराबाई जगन चव्हाण, ए से कुटुंबे सामती 201 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। अतराज कुणी छोरी रोवच, कच, वीरा याडी हळद। करतानी छोरी कच, वीरा याडी हरद आव रे, रोवूं छूं म। वीरा पामण आये ते आज आपणे घरे माई पामणा जमे वेस, तो ओ याडीरे उत्तर कार्यारे सारू जमे वेस। कारण भिया, सुंदर अशा प्रकारे ते आपण याडीरे चलेगी। करतानी खूप काही वेळ बी वेगो छ आणि हमारे कुछ शीलाबाई अंबादास राठोड आणि अंबादास गोवर्धन राठोड याडीर भेन एनुरे सामती 51 रुपये देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करतानी छोटे छोटे करतानी सुंदर अशा प्रकारे ते कार्य अबे पार पडो। मन एक सुंदर छ, मनेन मनावणो कठीण छ, मनेन मनावा, मन ई चंचल छ कारण ए मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं, उतना ही मचल जाए, उतना ही मचल जाए। करतानी मनेन मनावणो कठीण छ, मनेन मनाई जनाबाई मीराबाई सुंदर अशा प्रकारे ते भजन केला। हरिगुण गावत नाचू। अतरा बोल मारे कार्य पूर्ण विराम दूचू। राठोड कंपनी वाळेन, तमार जमाई भजन बोलावं।